हेलो गाइस, welcome है मेरे ब्लॉग में। अगर जो पंडित जी वा बात आ गई लाडले, चिप्स खा लेंगे। राम राम साथियों। तड़के धुंध भी बढ़िया हो रही थी भाई, दाता पे दातण भी बढ़िया होण लाग रही थी करड़े तरीके तै। इतनी देर में भाई पंडित जी भी आ गया था, यो आया करे लेट, तो यो थोड़ा हा करया करड़ा। फेट के इस तै आया भाई जिम में, पी लिया था प्री वर्कआउट, प्री वर्कआउट पीते होया कुछ इसा। देख्या भाई, क्रिएटिन भी खत्म हो गया, मखा इसका भी इलाज करना है। फिर आज करी भाई थोड़ी सी पोजिंग बढ़िया तरीके तै, मजा आ गया था। फिर फेटी भाई अपनी महिला फ्रेंड, करके इस तै हैंडशेक, मैं दिया था भाई, चल इस तै कर दी थी बाय, मखा इब जा लेण दे। फैमिली देखती है, वरना मैं ऐसे ऐसी गाली दूं। सामान लेणा था भाई, दुकान पर कोई था नहीं, फिर फटाफट तै दुकानदार बुलाया अर सामान तुलवाया। लेके सामान फिर चल्या गया था भाई सब्जी लेण। आज तो बढ़िया बच्चा हो रहा था मैं घर आला का। के फायदा था भाई इतना काम करे का, जब रोटियां नै तरस गया भाई, घणी देर होए बैठा था। फिर बड़ी मुश्किल में दी रोटी, खा के रोटी बाहर आके देख्या भाई, जाडा इब भी नू का नू कायम था, ना धुंध उतरी थी। धुंध अर जाडा कुछ नहीं बिगाड़ सकदा भाई, पर मैं तो दिया था चल, रस्ते मिल गया था मन्नै पंडित। दादा खेड़े के करे भाई तड़के तड़के दर्शन, आत्मा हो गई थी तृप्त। अर फिर नोनी के भी दर्शन हो गए थे भाई, अर अपणे दोस्त गैंगलर वंशु के भी हो गए थे। फिर पंडित की करी भाई थोड़ी सी तारीफ, अर यू हो गया था राजी। अगर जो पंडित जी वा बात आ गई लाडले, चिप्स खा लेंगे। बात करो। अर फिर खाया भाई थोड़े से लेज। पंडित जी पे फंडिंग बढ़िया हो रही थी भाई आज, फिर इन्हें ले ली थी गच्चक। अर मैं नू सोचूं था, मखा बेरा नहीं तड़के तड़के आज किसका मुंह देख्या। पहले तो पहुंच के बाली भाई आग, मखा हाथ भी सेकणे हैं, अपणी आग भी हो जाएगी। अर मन्नै दिया था भाई बोनी चिंगरा। सौरभ ने भी बूम बूम कर दी थी भाई। एल्विश भाई। एल्विश भाई। अर तड़के तड़के नुकसान भी कर दिया था भाई, तोड़ दी थी इनकी कुर्सी। अर भाई मिस्त्री ने भी नाप दी थी ग्रिल फटाफट। यू ठा ल्याया था भाई अपणा फोड़ा, नू कहता वेल्डिंग करवाणी है, मखा भाई करवा ले। अर फिर तीनों जणे बैठ के भाई चल दिए थे गीड़ की तरफ। रस्ते में मिल गए थे भाई ये दो। पिछवाड़े में तभी धुआं निकालूंगा बेटा, रुक जा। पहुंच के भाई खाई पहले फ्रेंच फ्राइज। खाऊंगा। खा के बढ़िया तरीके तै निमट के बाहर लिकड़े भाई। फिर याद आई, मखा मीठे में तो कुछ रह गया भाई, फिर ले आए थे अपणी चॉकलेट, एक एक खा ली थी चॉकलेट। अर घर आके मैं गया था भाई सो, नींद घणी आ रही थी। शाम नै उठ्या भाई, देख्या तो 6:30 हो रहे थे, मखा घर आला नै आज भी उठाया, लेट हो गया। तो फटाफट नहा के मैं हो गया था भाई रेडी। अर फिर याद आया, मखा क्रिएटिन भी सपट रहा, पाड़ के पन्ना घाल दिया था भाई डिब्बे में अपणा क्रिएटिन। अर फिर इसमें लिकड़ी भाई एक चम्मच, डिब्बा भरे गया था भाई, 300 ग्राम क्रिएटिन था। अर फिर करया टेस्ट, यू था भाई अनफ्लेवर्ड, मखा इब आवैगा मजा। तो खा के रोटी मैं चल दिया था भाई अपणी ड्यूटी पर। धुंध देख लो थाम कितनी हो रही है, तो भाई आराम तै चलाया करो थाम भी। पहुंच गया था भाई, रात मिलेंगे काल। जय बाबा की।